सेणी यादि बाग़ चालीहो। आयशा जूं अखियूं ई न खुलनि। रोकी चिंता में अची वियो। आयशा, तूं होश में अच प्लीज़। तूं मुंहिंजी ॻाल्हि ॿुधंदीअ त सम्झी सघंदीअ न। इलाही दर्द भरे आवाज़ में चयो। आयशा जो आवाज़ ई न पियो निकिरे, हुनजो रोइण ई न पियो बंदि थिए। सचमुच रिश्ते खे जंहिं महिल केरु ख़तमु थींदे ॾिसंदो आहे त हुनजो दर्द त शायदि ई कोई सम्झी सघे। आयशा छा पुछे छा चवे, हुनजो दिलि दिमाग़ सभु सुन थी वियो। आयशा रोअंदे रोअंदे चयो, रोकी, मां तुंहिंजो छा बिगाड़ियो हुयो? सिर्फ़ु एतिरो जवाबु ॾे। इहो सभु तोखे पहिरियां चवणु खपंदो हुयो या हाणे? हींअर केतिरी ॻाल्हि अॻिते वधी वई आहे। रोकी, तूं हिन युग जो छोकिरो आहीं। तूं अञा भारत देश जे गामड़नि में थो रहीं। मूंखे सम्झ में नथी अचे ॻाल्हि। तोखे मुंहिंजी ज़िंदगीअ सां खिलवाड़ करण जो कोई अधिकार कान हुयो। तूं छा थो सम्झी पाण खे? तोखे मूंखे दुख ॾियण जो कोई अधिकार कान हुयो। तोखे ख़बर पवे थी कि तूं हिन रिश्ते खे खिलवाड़ बणाए छॾियो आहे। बसि आयशा जा सवालनि मथां सवाल, पर सवाल त हिकिड़ो ई हुयो, छो ईअं कयई? सचमुच इहो सवाल त कंहिंखे बि पुछण जो अधिकार हूंदो आहे न। रोकीअ साम्हूं सोफ़ा ते वेही आयशा खे तसल्ली ॾींदे चयो, आयशा, मां पहिरियां ई मुंहिंजी मम्मीअ खे चयो हो मूंखे रिश्तो न करिणो आहे, पर मुंहिंजी मम्मी राज़ी हुई। हा, तोखे जेका वणे तूं कर, जंहिंसां वणे शादी कर, पर मुंहिंजे पप्पा जो बिल्कुलु अलॻि ई अंदाज़। उनजो पैसे जो पावर रुबाब, कंहिंजी न ॿुधणी, पंहिंजो हलाइणो। बसि हिकु पुटु आहे न, पुटु मुंहिंजे मुताबिक़ ई हले। इन सोच सां जीअण वारो इंसान शायदि कंहिंखे दुख ॾेई थो सघे। सचमुच मूंखे अॼु इलाही दुख थो थिए कि मां मुंहिंजे पप्पा जे ॻाल्हियुनि जो पहिरां ई उल्लंघन कयो हुजे हा त मां तुंहिंजो गुनहगार न हुजां हा। आयशा, मूंखे ख़ुदि खे बि एतिरो दुख थींदो हुयो कि मां तुंहिंजे प्यार सां खिलवाड़ थो कयां, तुंहिंजी सच्चाईअ सां। आयशा, सचमुच मां माफ़ीअ जे लाइक़ु कान आहियां, पर हाणे मां तोखे वधीक दर्द में नथो ॾिसणु चाहियां। मां केतिरनि ॾींहंनि खां डिसीशन खयो हो कि मां तोसां मिलण ई चाहियां, पर मुंहिंजे पप्पा जो बिहेवियर हद खां वधीक पियो ख़राबु थींदो वञे। मां उन उलझननि खे सुलझाइण में ई एतिरो बिज़ी थी वियमि कि शायदि तुंहिंजी उलझन खे कुझु वक़्त लाइ भुलिजी वियमि। वरी शादी जो बि माहौल अची वियो। तुंहिंजे कज़िन सिस्टर जी शादी हुई, तूं हुन में बिज़ी हुईं, त मां एतिरो सोचियो कि तूं हिननि में थोरी घणी ख़ुशी त ॻोल्हे सघंदीअ। जे मां तोसां हीअ ॻाल्हि क्लियर कंदमि त तूं इन ख़ुशीअ में बि पंहिंजो दर्द कंहिंखे ॿुधाए न सघंदीअ। तुंहिंजो दर्द वधी वेंदो। सचमुच मां तोखे कॾहिं बि दर्द ॾियणु न पियो चाहियां, तोखे त छा, कंहिंखे बि न। पर हाणे मूंखे सम्झ में अची वियो आहे, प्यार ऐं जंग में कुझु समझौता करणु ज़रूरी आहिनि, कुझु उल्लंघन करण बि ज़रूरी आहे। उल्लंघन एतिरो त करणु ज़रूरी आहे जो ॿियनि खे दर्द न थिए। सच मां उल्लंघन कयां हा त अॼु तोखे ई दर्द न मिले हा। ख़ैर, वरी बि मां अॼु हिमत जुटाई आहे। केतिरनि ॾींहंनि खां ई मां शादी में बि इन करे थोरो सवेल हली वेंदो हुयुमि
तोखे फेस ई न करे सघंदो हुयुमि। मां तुंहिंजे प्यार सां खिलवाड़ थो कयां, तुंहिंजे रिश्ते सां खिलवाड़ थो कयां, बसि अंदर ई अंदर मां घुटिजां पियो। मथां आयशा चयो, बसि मूंखे एतिरो ॿुधाए, रिश्तो तोड़ण जो कारण छा आहे?